मारे गोप सारू प्रेम नी। खमा। ज्यों है कोई महाराज आया, भगमा पहरियोड़ा। अरे। गले में माला पहरियोड़ा। अरे। छापा तिलक कियोड़ा। खमा। मारे गोपचा जेड़ो भगत हो, महाराज आगे लोंबो हो गयो। अरे। साष्टांग प्रणाम करे। हाँ, दंडोवत। दंडोत किया। अरे। महाराज पूछे, रे बेटा, थारो नाम कऊं है? खमा। वो के बापजी, मारो नाम है किरतो। किरतो। कऊं नाम? किरतो। भगत रो भाव देखियो। अरे। उणे के बापजी, सता आयोड़ा। खमा। अन मारे ढोणी हालो कनी बापजी, मारो आंगणो पवित्र करो। अरे। मैं तो अडीको ही इतने के नमो नारायण बापजी, एक धोमा थोरे घरे। घरे। उण भगत ने पूछ्यो, बेटा, हालों थारे घरे। अरे। महाराज उण भगत किरते रे घरे गया। खमा। एक डबल पत्थरनो बिछायो। अरे। उणे माथे अबोट सादरो बिछायो। बिछायो। हमें धणी लुगाई बड़े प्रेम हूं करे सेवा। पछे धोळी दाळ, काळी रोटी। अरे। अरे मालूपा ने खीर। संत महात्मा जीमन पछे सळू करे। अरे। आशीष दे। खमा। दूधे नावो। नावो। पुत्रे फळो। फळो। अन द्रव्य ज्यूं फळो। फळो। अन करोड़ दिवाळी। राज करो। आशीष दीनी। अरे। वो भगत अन भगत री लुगाई हाथ जोड़ियोड़ा ऊभा। खमा। कोण? किरतो अन किरते री लुगाई। अरे। ऊभा। महाराज पूछे, रे किरता। हाँ। ए किरता। हाँ। के हाँ बापजी। अरे। के थारे घरे आए ने 4.5 घंटा होया है। अरे। थूं थारी लुगाई सेवा करो, थारा टाबरिया बीजा कठे? कठे? वो के बापजी, घर में सोंदणो कोनी। कोनी। महाराज के रे बेटा, सोंदणो नी है। अरे। तो गवर्नमेंट योजना हरू करी, दीनदयाल योजना। खमा। उणमें कोई गोपचा ने कहनो ने कोई लाइट रो कनेक्शन जोड़ा देता, घर में सोंदणो हो जातो। हो जातो। के बापजी इयो नी। तो? तो हेर माटी री कमी। अरे। तो इयो कह के नी बेटा। खमा। कईं दीवा लाव। लाव। कईं रू लाव। लाव। कईं घी लाव। लाव। जाऊं खेड़ा पे। अरे। थारे नोम रा करूं दीवा। दीवा। मारो रामजी करी थारे घर में सोंदणो हो जाई। अन संतों रा वचन कदी खाली जावे कोनी। वो भगत किरतो गयो। अरे। कईं दीवा लायो। खमा। एक रू रो गट्टो लायो। अरे। अन एक डबिये में घी भर, मेणो यो जड़पू लगा, माथे काठो ढकण दे। अरे। अन महाराज री झोली में घाल दिया। पैदल रस्ते। अरे। जदी गाड़ियों रा साधन होता कोनी। होता कोनी। ते दिनों है महीनो 15 दिनों महाराज फरता फरता पहुंच्या खेड़ा पे धाम। अरे। अन उठे है आरती स्तुति करी। खमा। राम जी रो सिमरण करियो। अरे। अन महाराज ने वो भगत याद आयो। अरे। कुण? किरतो। के रे भगत झोली रे मों दीवा न कईं रू न कईं घी घातियो। अरे। महाराज दीवा निकालिया बारे। बारे। रू री बाटों बट। अरे। दीवा रे मोय मेली। अन डबियो खोल। अरे। दीवा घी भर दिया। पण कईं रू बच गयो न कईं बच गयो घी। घी। महाराज के रे, ओ तो भगत किरते रो है। अरे। आपे कठे झोलियों सीखणी करो। करो। भले भगत दीवा लगावणे धाम माथे घणी आवे। अरे। दीवा पड़िया मों बळियोड़ी बाटों ही। अरे। महाराज वे बळियोड़ी बाटों फेंक दी। बारे। बधियोड़ो रू हो उणी बाटों बट न दीवा रे मोय मेली। और डबिये में बधियोड़ो घी हो, वे ही दीवा घी भर दिया। सब दीवा लगा दिया। अरे।